तो संगवारी हो, अब आप मन घर बैठे जो है राशन कार्ड के ई-केवाईसी करा सकत हावो। जी हाँ संगवारी हो, अइसने लोगन मन जेमन ह अभी तक ई-केवाईसी नहीं कराए हवे, अउ अइसने लोगन मन जेखर मन के ई-केवाईसी नहीं करे के कारण जो है राशन कार्ड ह बंद हो चुके हावे, ओमन ला चाउर दाल नहीं मिलत हावे, त ये खबर आप मन ला सुनना चाहिए। दरअसल बात कुछ ऐसे हावे कि जिन 60 साल, 65 साल के ऐसे लोगन मन जेमन ह दुकान चल के जो ई-केवाईसी नहीं करा सकत हावे, त ओखर मन बर बड़का सुविधा आगे हावे। अब ओमन जो है घर बैठे मोबाइल से ही अपन ई-केवाईसी खुदे ही कर सकत हावे। आप मन ला बता देन कि कतनो घाव अइसने होथे कि जेकर उम्र ज्यादा हो जाथे, त ओखर मन के हाथ में सिकुड़न आ जाथे, जेकर कारण जो है ओखर मन के फिंगरप्रिंट ह मशीन ह नहीं ले। अउ यही कारण हवे कि अब आप मन के चेहरा देख के जो है ई-केवाईसी होही, अउ ओखर बाद आप मन ला राशन मिलही। आप मन ला बता देन कि एखर लिए जो है प्ले स्टोर में जाके आप मन ला मेरा ई-केवाईसी ऐप डाउनलोड करना हावे। ओखर बाद जो है एमा मोबाइल नंबर, आधार नंबर डाले के बाद ओटीपी आही, अउ ओटीपी ला कंफर्म करे के बाद में आप मन अपन चेहरा ला मोबाइल में स्कैन करहू, अउ यही दौरान जो है आपके ई-केवाईसी ह संपन्न हो जाही। ये सुविधा ऐसे लोगन मन ला दिए जात हवे, जउन लोगन मन चल फिर नहीं सके अउ शारीरिक परेशानी ले जूझत हावे। लेकिन हाँ संगवारी, ये बात के जरूर ध्यान रखो कि ऐसे लोगन मन जेमन ह ई-केवाईसी नहीं कराए हवो, तो आप मन ला जो है कोनो भी सरकारी योजना के लाभ नहीं मिले, अउ संगे संग चाउर दाल त आप मन भूले जाओ। तो जल्दी जल्दी आप मन जो है ई-केवाईसी कराओ। ऐसे लोगन मन जेकर मन के नाम तको कट चुके हावे, त घबराए और संसो करे के जरूरत नहीं है, बल्कि आप मन जो है खाद्य विभाग जाके सही सही जानकारी ला धर के लेगो, ओखर बाद जो है एक घाव फिर से आवेदन देव, त आपो मन के नवा राशन कार्ड जो है बन जाही। फिलहाल ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा लोगन मन ला शेयर कर देव।